भर गया। आए प्रिया, एक बैग तो तन्नै जीजा के कपड़े का भर दिया अर एक अपणा भर लिया, इन्नै अलमारी में जचा लेती। बेबे, अलमारी में पहलां तै भरे धरे हैं कपड़े, देखिए, सारी अलमारी फुल है। तू मन्नै एक बात बता, तू सारे कपड़े का प्रेस करे है के? और तेरे जीजा नै आदत है, घर में भी कपड़े प्रेस करे हुए पहरे हैं वे। अच्छा, और नू बता, वैसे एक बात तो है, मेरा जीजा है ना, है तो लाखां में एक, जो तन्नै बढ़िया मिल रहा है। रहण दे, वो मन्नै बेरा है। हाँ, जिसा बाहर तै दिखे ना, उसा भीतर तै कती भी कोन्या। ना, ये बात का अंदाजा ना लगा लिए किसा है। तू बावली हो रही है, मैं तो नू सोचूं, जे उसका एक भाई और हो ना, तो मैं ही ब्याह के आ जाती। मैं ना ल्याऊं तन्नै ब्याह के 1% भी, एक के चाहे 10 भाई हो। क्यां तै? रहण दे, तू हमेशा लठ बजाए राखती मेरी गेल्यां घर में भी, और उरै आए पाछे तो भी तू बरोबर नहीं बण जाती, जीण देती तू मन्नै? एक बात बताऊं, वो अपणा घर था अर भाणां की तो आपस में होती रहे, आड़ै तो मैं कती हाथां पै राखती तन्नै, अर जिठाणी हो बण जाती तू मेरी। ठीक है, पर इब तो पॉसिबल कोन्या है ये चीज, तो इस बारे में बातें करनी ठीक कोन्या। पॉसिबल होण में तो बहुत कुछ पॉसिबल हो सके है, ठीक है, पर ठीक सै, तू कपड़े प्रेस करके धर रही है, धर ले उननै। घणा जी लाग गया के तेरा इस घर में? मेरा जी तो इसा लाग रहा है, मैं आड़ै तै जाऊं ही ना। फिर एक काम कर ले, मैं चली जाऊं बाबू के घर में, मैं बैठ जाऊं उड़ै जाके, तू आड़ै ही रह ले। ना, नू क्यूकर हो सके, तू चली जाएगी तो मैं आड़ै के करूंगी? सच में ना हो सकता नू। नू क्यूकर हो सके? फिर मारे भी क्यां तै यार, छोटी होके तू मारण बैठ गई। तू है ना, मन्नै लागै तेरा दिमाग आउट हो लिया है, तो आराम तै उड़ै। अच्छा, नू बता, जीजा नू कह दे, मन्नै एक बार मार्केट ले चालेगा, सामान ल्याणा है मन्नै कुछ। बेबे, वो नहीं टेकण दे घर तै बाहर पां भी, किमे ल्याणा वो घर में ही मंगवा, के चाहिए? कॉस्मेटिक का सामान लेके आणा है। ए वे, कॉस्मेटिक का भी खरीद ल्याऊंगे, पर घर तै बाहर नहीं जाणा। के बात, तन्नै क्यूकर आदत पड़ गई अड़ै रहण की? तू तो एक दिन भी ना डटा करती, कदे आड़ै घूमै थी, कदे उड़ै घूमै थी। बेबे, साची बताऊं, फिर उन दोनों लाग्या करता जिंदगी खराब होगी इस घर में ब्याह करके, इतनी बंदिशां में कौन राखै है? पर फिर मन्नै नू सोच ली, कोई ना, घर बैठी नै जब सब किमे मिलण लाग रहा है, तो क्यों पां तुड़वाए? वा बात तो ठीक सै, पर मैं नू सोचूं, एक मैं अपणे पसंद का सामान ले आऊंगी। तन्नै बेरा है, जीजा के बेरा किसा लेके आवैगा, बस गेल्यां भेजणा है, खरीद के कोनी ल्यावै। ठीक सै, बात कर लिए तू ए अपणे जीजा तै, मैं तो बात ना करूं। ठीक सै, कर लूंगी, यो बढ़िया मौका है, बात कर लो एक बार। जीजा, के करे? किमे ना, बस काम करता, बताओ। इस फोन नै छोड़ दे, मेरी तरफ देख ले, मैं बात करण लाग रही हूँ। हाँ, हाँ, बोलो, देखूं, बताओ। मन्नै मार्केट में जाणा है। तो मार्केट में के करो जाके ना? मार्केट तो ठीक कोनी, बाजार में जितना बचा जाए उतना बढ़िया रहे। सामान ल्याणा है मन्नै। तो मन्नै बता दो, सामान मैं ल्या दूंगा। वाह भाई, वो लुगाइयां का सामान ही मैं आप तै बताऊंगी, हैं? तेरी बेबे नै बता दे, वा बता देगी मन्नै, तन्नै शर्म आवै तो। जै बेबे तै बता दी, वो गेल ना ले जाऊं उसनै? उसतै भी मैं जाण कोनी देंदा बाजार में, कमे जा। मन्नै ना बेरा, मन्नै किमे नहीं सुणना, मन्नै मार्केट में जाणा है। मार्केट में ज्यादा ठीक ना होता छोरियां घूमणा, मैं नू ही कहूँ, समझो इस बात नै। ना मान्नै मेरी बात, एकली चली जाऊं मैं, फिर नू ना कहिए एकली गई है। तो तेरी बेबे तै पूछ ले एक बार। बेबे तै पूछ ली, बेबे तै नू कह तेरे जीजा नै ले जा। तो कह दे, आजा। गोलगप्पे भी खुआ दिए। हाँ, कित? बाजार में। सच्ची तैयार हो लिए थम? सच्ची मतलब? और झूठे किस तरह लग रहा है? के बात? मन्नै तो घर तै बाहर भी पां ना टेकण देते। फिर बेबे तन्नै ही तो कही थी, सब किमे घर में मिलण लाग रहा है मन्नै। तो इसका सामान भी आज का था और जब मेरा आवे तो? मन्नै तो कही थी, पूछ ले। भले कोई सामान इसे में बताने के नाम दे, मैं अपना आप ले आऊंगी। फिर मैं बता दूं रे, क्यों? मन्नै तो ना लेके जाते, इसका तो कहण पे बड़े चाल पड़े। वाह भी। फिर तेरे दिक्कत सै के, मैं जाण लाग रही हूँ। कोई बात ना, ले जाओ, काल मैं भी जाऊंगी बाजार में। बेहूदी बात ना करया कर। क्यों? ठीक सै, तो दिमाग है ना उसी बात। कम से कम नू सोचिया तो ये भाई घूमण फिरण, आड़े रहेगी क्या सारी जिंदगी? मन्नै कौन सा दिन घुमा दी? मन्नै तो ब्याह पाछे तन्नै तो ना घुमा दी, या तो 10-5 दिन खातर आई है, घूम लेगी, फिर लेगी पाछा अपणे घरां जाके उड़ै बैठी रहेगी। कौन रोज आवे? जीजा साली का प्यार कदे कदे होया करे, तू तो आड़े ही ना रहे है। या नई बात कित तै आगी? नई बात कोन्या, 2-4 दिन डटण आई हूँ मैं। ठीक सै, पर बाजार में तो मैं भी जाऊंगी। देख ले, ये कौन था ना? चाहे करती रहेगी, चल ले नै। ते बाल क्यूकर खिंडा री गर्मी में बेटी, इन बालां ने बांधे ना रखे। गर्मी बहुत है बेटा। अपने नाखून चुभ ले हैं। सच में? हाँ। देख, आज रे। मैं कुछ नहीं करवाऊंगा। अच्छा, मत करवा तो, मत करवा। तेरे ते एक बात करनी थी मन्ने। हाँ, के बताओ? वैसे? ना बेटा, तेरे ते नहीं, मेरे पोते। पोता नहीं, पोती हूँ। पोती ने पोता ही बोल्या अगले। मुझे लड़का बना तने, दे। तने अपने बेटे पोता से भी ज्यादा प्यार करूँ हूँ बेटा। ओ, मुझे नहीं पता। हाँ। हाँ, बताओ, क्या बात करनी है आपने? ये मोनिका आ रही है। हाँ। थोड़ी तेज सी लग है। बचपना है, तेज तेज के मना है। चंचल सी लग गई। फिर बालक चंचल हो गया करे। ऐसा अपने घर का रूल है, बहू बेटी बाहर नहीं जा रहे। फिर अपने घर का रूल है ना, इनके घर का तो रूल नहीं है। तो आड़े म्हारे आई है तो समझा दिए इन्हें। समझा दूंगी, क्या हो गया, थोड़ी बाहर चली गई तो क्या चाला हो गया? हाँ, तो बता दिए, अपने घर में क्यों रह रहा है, इज्जत है, रह रहा हम। बता दूंगी मैं, बताए पाछे समझ भी जाएगी या। हाँ, मैं न्यू कहूँ समझा दिए, म्हारे घर की बहू बेटी बाहर धक्के खांदी नहीं, हांड्या रे। आप टेंशन ना लो, ठीक सै, कति चिंता करने की जरूरत नहीं, मैं बढ़िया वाला समझा दूंगी। ठीक है, मैं तो यही कह रहा हूँ तेरे ताईं। और दूसरी बात या है, ओढ़ती पहरती भी न्यू कोन्या एक बेढंगा है, सुथरा ओढ़ा पहरा है, जींसिया पहरती ना, टॉपिया पहरती ना, फिर क्यों इतना वो घबराओ हो? बाहर आले न्यू कहेंगे, "साली यारी बहुत सुथरी है।" ठीक है। फिर भी खामखा की बात की टेंशन लेके बैठ जा, मन्ने और टेंशन दे। टेंशन ना है, बाहर का बालक, दूसरे का बालक आया है, वो म्हारे तौर तरीके नहीं जानता ना। फिर थोड़ा बहुत आवेगा बालक, और कित जागा, बता, अपनी भाण धोरै नहीं आओगे तो भाण। मैं खेलने खेल ले बेटा, जा, खेल, खेल। अरे मैं खसमणी न्यू ना बोल रहा कि क्यों आई है वा। फिर बात का बतंगड़ मत बना, चली गई तो के चाला हो गया, नहीं खींचे मत बात ने। बात ना खींचती मैं, और किसे गैर गेल नहीं गई, बता। अपने जीजा मैं या बात बोल रहा हूँ। फिर आपने को समझा दिया। हाँ, तो मैं ये कह रहा हूँ, म्हारे घर के रूल हैं, बहू बेटी बाहर नहीं घूम्या करे फालतू में। ठीक। आदमी काम करे हैं बाहर के। ठीक है महाराज, समझा दूंगी। हाँ। ठीक है, मान जाएगी। साला पड़ रहे हैं। स्टेशन नहीं पकड़ती। ये बालक आया है, थोड़ा मिलन जुलन तो बाहर तो हांडेगा, एक बात बता। बाहर नहीं जागी। बाहर नहीं जाएगी, क्या कोई खाओ उसने? म्हारे घर की को लुगाई बाहर हांडे है, जा है बाहर। थारे घर के तो ना जानती। हाँ। वो तो मैं चुप हो जा, फालतू फंड की बात मत करे तू। मेहमान है, मेहमान है तो इज्जत तर जाएगी म्हारी बाहर हांड के। तब वा बेचारी आई है, न्यू है, अक थोड़ी उड़ै घर में रह लेंगी, थोड़ी बाहर हांडे। अपना हांड लेगी, म्हारे घर में आगी तो म्हारे की तरियां रहेगी। थारे तो घर देख लेना। कोई आवे ना, वो ही बढ़िया। हाँ, ना हो तो ना सी। खामखा की बात का बतंगड़ बना रखा है बेफजूल में। अच्छा लगा, आपने न्यू कहनी चाहिए, बेटी ठीक है, देख लो, गाम गवांड देख लो, न्यू कहनी चाहिए आपने तो। फिर बाहर बग्गी खड़ी है, बग्गी में बैठा कर घुमा दे उन्हें। अपने के कहूँ, कहती आना भी शर्म आवे। लोग न्यू चाली रांड, तने बाहर तू गए कितने साल हो गए, और या आई है तो ये ना घुमा लिया। मेरी और बात है। चल दे तू आड़े ते। जो बोल लिया है उस पर अमल कर लिए। ना तेरा अकतारा सा बजा दूंगा। कि चल? ऑफिस में। ऑफिस में? के बात, नहीं जाऊँ? तो ये अपनी साली ने लेकर बाजार में हांडण लाग रहा, लोग बाग देखें, छित्तर बात बता। तो सुनी? के बात है, क्यों सामान लेना था उसने, कौन सी रोज आवाड़ है? कदे अपनी बहू ने ना ले गया तू, इन्हें बड़ी घुमा रहा है। बहू तो आड़े रहेगी, फिर कौन ले जाऊंगा? बस साल दो साल में एक आध बार आओ से, एक दो दिन नाइट जा, फिर भुंडा मुंह करेगी, उड़ जाएगी, बताओगी। तो याड़ा ये रहेगी, कद की आ रही है बहू? कितने दिन तो आ रही है? सामान तो लेके दूं, कदे कदे लेके फिर? जाऊं, मुंह क्यों बदनाम करे बाबू, तू छोड़ दे गेट ने तो। गेट ने तो पाछे खोल लूंगा। हाँ। चक्कर नहीं काटेगा, बता दी है। के चक्कर नहीं काटूंगा? मैं कौन सा रोज जाऊं साली गेल्या? रोज जा तू, कल फिर तैयार हो लेगा। ये कौन जाऊं बाबू, उससे कह दी। म्हारे घर के रूल है ये, लुगाई पताई बाहर नहीं घूमेंगे। तो ठीक से बाबू, उससे कह दी मन्ने, फिर उड़े जाके कहेगी खामखा इसे आदमी, उसे आदमी है, छोटी सोच के हैं, बाहर ना बाजार में कौन जाने दे। घर में खवाओ इन्हें घी दूध फल ल्या। कह दियो तो सारी चीज़ आवे करना पड़ी है। बता दिया, बाहर लेके नहीं हांडेगा इन्हें। ठीक से बाबू, कौन ले जाऊँ? हाँ। छोड़ दे गेट। समझ जाइए। भगवान बुलाऊं। माँ थानेदार नहीं लाग रही है। फिर पता लग रही बाबू। हाँ, तोड़ दोगी कुल्ली ने, हांडेगी बंडे कुत्ते की तरियां फिर। जल्दी भाषा बदल जा बाबू तेरी। हाँ, तो तू अपनी बदल ले आदत, बता दी है मैंने। आए बेटा। हाँ मौसी। तो बैठी, एक आधा बर्तन साफ कर ले। बर्तन साफ कर लूँ? प्रिया तो डांगरा में जा रही है, न्यारी निर्बेण। मौसी, ना तो मेरे धोरे इतना टेम है और ना मने ये बर्तन साफ करने आंदे। मने कदे अपने चाह का कप भी ना ठाया। आए, फोन भी तो देखा है। फोन में सौ चीज से देखण की, अपनी पढ़ाई करण लाग रही हूँ। पढ़ाई की गेल्या काम भी करया करें। भतेरे दिन पड़े सै, घणी जिंदगी पड़ी है, आगे काम कर लूंगी। अरे तो और बड़ी हो, तन्ने कुछ भी करना ना आंदा इसा। मेरे घरकां ने नू कह रखी है, जब तेरा ब्याह करेंगे ना, उड़ै काम कर लिए। डूब गए तेरे घर के भी और तू भी। क्यां तै डूब गए? और तन्ने अपनी भाण की भी ना आंती, ले मेरी भाण है बड्डी। मेरी भाण दे रखी सै ना आड़ै, अर करण लाग रही है। मेरे तै काम की ना कहवै, ना मेरे पै हुवै। अच्छा, तू ऐठा लिए रहण आई थी, ये शर्माया रहूं भी। शर्म किस बात की? तन्ने न्यू सोचनी थी, ये मेरा मौसा मौसी के कहेंगे, तू घूमण बड़ी लिकड़ गई, लेके झोला छोरे गेल्यां। फिर कुछ गलत ना कर के आई। मेरी बात सुन। घूमण गई थी, अपना सामान लेण गई थी। मेरी बात सुन ले तू, आज तक मेरा बेटा बहू ने लेकर देहली तक नहीं गया है। फिर? और तू यो फरगलो सा पहर कर फटाफट लिकड़ ली। बुराई के सै इसमें? देखिए, खूब सुथरा लागै सै। अच्छा, इनमें बुराई नहीं ना, काम करने में बुराई है। काम करना ही कोनी आंदा, ना मेरे पै हुवै मौसी। काम की ना कह्या कर मेरे तै। जे काम की कहणी है ना, मैं तो अपणे घरां चली जांगी। ए बेबे, बेशक जा तू घरां, तेरी तो जुबान भी कैंची की ढाल चल रहा। मैं तो कल तेरा मौसा भी लड़न लाग रहा था मेरी गेल्यां। मन्ने फिर भी तेरी मेर ल्याई, मन्ने के थारा तो मौसी रोज का काम हो रहा, मेरी भाण बेरा ना क्यूकर डटण लाग रही सै आड़ै। अपनी भाण ने और सिखा जा। कर जा। के सिखाऊंगी? वा तो सीखी पड़ी सै, उन्हें दिख ना रहा। यो भी शुक्र है तू ना आई म्हारे, ना तेरे जिसी आ जाती, म्हारे घर का के रह बैठता। बेरा के सै, मेरी किस्मत घणी बढ़िया थी, मेरे बाबू ने तो मेरी भाण धिका दी आड़ै। तेरी किस्मत के माना, अगले रोवेंगे जिनके जागी। किम्मे ना रोवे, अच्छी पढ़ी लिखी छोरी जावेगी ना, नाज करेंगे मेरे पे। पढ़े लिखे ना के तेरे ना फूकै है, तू जब किसे काम की ना है। जब मेरे पे कोन्या होवे, मेरे गेले मगज ना मारे मौसी। हाँ, अच्छे तो तेरा हाथ दे रखे हैं। बता, अच्छी तेरी टांग रही। हाथ बढ़िया दे रखे ना। इतनी लंबी रही। हाथ बढ़िया दे रखे ना, फूल बरगे हाथ सै, ये काम करण खातर कोन्या। और के करण के खातर है ये? और मौसी, तू भी तो जवान के खातर है। सुन, तू भी तो जवान पड़ी सै, दो कासण तू भी मांज सके थी। इतनी मगज मेरे गेले मारण लाग रही, कासण मांजे। मेरी बात सुन, या बात ना अपनी माँ ने कहिए ना अपनी ससुराल ने कहिए। मेरी बहू ने आज तक मेरी बात सुन, सासू होगी ना, जब सासू ने भी कह दूंगी। और ये फिलहाल मेरे तै काम हुवै कोन्या। वो घणी मोटी बेशरम है, देख दांत भी खिसकावै है, ओहो हो, कदे डूबगी। तो कहना बे, म्हारे मत आया कर तू, ना म्हारे घर ना तू। मेरी भाण बुलाण लाग रही सै ना, जब आण लाग रही सूं। बाकी तन्ने बुलाती, जबरदस्ती आवै है। अच्छा। मेरी बहू इतनी समझदार, पढ़ी लिखी, माणस माणस की कदर करे है। सुण गी बात, आज तक है ना न्यू ना रखा, हमेशा ए न्यू रही है घर में भी। सुण गी बात। फिर करवा ले ना काम। और तू देखिए, पर कटिया की ढाला। फिर क्यों ना रहूं, आजकल का फैशन सै। जब गवारपणा में मेरे तै ना रह जा। ओहो, अनपढ़ पटवारी बस्ता भारी। देख। वो तो मौसी, या बात तो तेरे पे लागू होण लाग रही है। तेरे पे लागू होण लाग रही, मेरे पे तो लागू है जो वो तो मन्ने बेरा है और वो तन्ने बेरा है। तू खामखा क्यों अपना दिमाग ने भसूड़ा में डाल रही है? कर ले ना काम अपना। पढ़ लेण दे मन्ने भी। क्या पढ़ाई पढ़ा तू? ऑनलाइन पढ़ाई करण लाग रही। ऑनलाइन पढ़ाई, या पढ़ाई है या कोई पढ़ाई ना पढ़ाई? या पढ़ाई कोन्या होंदी, ये मेरे सोच होया करे। हाँ, तेरी सोच है ना घणी छोटी होण लाग रही है। पढ़ा है तू, तेरी इतनी कम पढ़ाई। ऑनलाइन का नाम भी सुना सै तने? मेरी बात सुन, जब छोरी पढ़े ना, वो खेत का काम भी करे, घर का भी काम करे है। और तन तो कुछ है, तू तो कुर्सी पे ली और बैठ गई नू, बस 24 घंटे। फिर वो पढ़ाई कोनी होंदी? क्या पढ़ाई हुई है? क्यों ना होती? ए, तू जा अपना काम। एक बार कदे कॉलेज में गई हो ना, जब बेरा पाटे तने। तेरी बुआ कॉलेज भी कर रही है, सुन गी बात? मेरे पहनावे ना मत देखे, सुने। मैं तो नू सोच रही हूँ मौसी, तने कॉलेज में कर के रखे जो तने बात करने का तरीका नहीं है। जा, चल। मेरे धक्के ना मारया कर। बुद्धि सी, मेरा कित्ता आ गई अड़े। अक्सू, अक्सू, अक्सू कित है? अक्सू ने याद करता रहे, मन्ने याद ना करिए। तन्ने के याद करूँ, नू बता। और के, एकला एकला बैठा रहे, कदे नू कही है, साली तू दो चार दिन ताई रुकण आई है, कदे मेरे धोरे बैठ के देख, बात करके देख। तेरी बेबे तो बतला, तेरी मौसी तो बतला, तेरा मौसा तो बतला, मेरे तो बता के बात कर रही है? उन तो रोज ना बतलाऊं, और मेरी मौसी तो के बतलाऊं, वा तो चंडाल सै, कति खाण भाजे सै। इसी की मैं बात कोनी, तैं बोल दी कि मैं। मेरे बड़े सींग जाम रहे जो मैं उसका मारूंगी। मैं तो नू सोच रही हूँ, मेरी भाण बेरा ना क्यूकर टिक रही सै, मौसी टिकण भी ना देती। तेरी भाण की मैं कौन के शरीफ सै, सूधी है, कि बोलो कौन तो टिक रही है। हाँ। तैं बोली होगी उनकी उल्टी सीधी। वा सूधी सै जब ही तो। वा तो कहूँ ना, नू मेरी माँ की मैं ना कहवा। तो क्यों कही होगी जब भी क्यों कह नहीं वहाँ। मन्ने बड़े, तू मेरी बात सुन ले। हाँ। जीजा साली का ना एक दोस्त बरगा रिश्ता होया करे, बेरा होगा इस बात का? ना, मन्ने तो कोनी बेरा। तो ये बेरा पाट गया? आज ही सुनी मैंने तो ये बात। बेरा पाट गया ने? हाँ। आगे मन्ने नू लागना चाहिए, मेरा जी लाग रहा है और मैं बार बार आऊँ आड़े, ठीक है? क्योंकि आड़े सुणन या कोई कोनी है, मेरी बेबे है, उन्हें काम तै फुर्सत कोनी है, मौसी है खाण बाजे सै, और मौसा तै बात के करूँ मैं, वो तो बाहर की पंचायत सुलटा ले, वो ही बहुत सै। रोटी राटी खा ली कि नहीं तूने? रोटी खा ली, फिर भूख लाग आई थी, मैंने सोची बाहर चालूं कि फास्ट फूड खुआ देगा। फास्ट फूड, फास्ट फूड लग रहा है, को लेंदे हम। क्या कह रहे हो बाबा जी? अरे बेटा, इतनी आवाज़ मार ली, आप सुनते नहीं मेरी बात। मैं सुना नहीं। बेटा, आपकी फीस जमा करा दी थी। एक बात बताऊं मैं तने, जब बड़े बात कर रहे हो ना, तो बीच में ना आना चाहिए। तो ये कड़े जाएगी, बच्ची है तो बीच में तो आवेगी। तो नू भी तो देख ले। मौसी है इसकी और बड़ा कौन है? इसका पापा बैठा है। फिर बड़ी तो सूं ए। वो तो फिर क्या बात होगी? पढ़ाई कैसे चल रही बेटा? बढ़िया। जा तो अपनी किताब ठा ले, तू पढ़ ले। पढ़ लेगी, कोई बात ना, बाद में कर लेंगे। थोड़ी देर खेलने जा रहा हूँ मैं। हाँ, जा खेल आ। ज्यादा ना खेलिए। शाम तै पहले उल्टी ना आइए। चोट ना खा लिए, चोट ना खा लिए बेटा। ठीक है। मेरी कानी ध्यान दे तू। तो बताओगे किमे जब? मैं बता, कल कॉलेज में छोड़ आइए मन्ने। कॉलेज में क्या करेगी? खुल गए। मना रही कॉलेज में जाना। खुल गए मेरे कॉलेज। और मैं नू सोचूं थी, आड़े ते ज्वाइन कर लूँ फिर। आड़े ते क्यों करे फिर, अपना घर तै करिए, रोज आना जाना पड़ेगा, आड़े ते रोज। के बात, धक्के मारण हो रहे हो सारा कुणबा, हैं? आड़े ते रोज किस तरह करिए अप डाउन? तू छोड़ के आओगा ना, सब किमे अप डाउन हो जाएगा फिर। मैं छोड़ दूंगा, मैं एक दिन छोड़ दूंगा, दो दिन छोड़ दूंगा, रोज तो मन्ने टाइम कोनी। अगर छोड़ने वाला हो तो रोज भी छोड़ आवे हैं। छोड़ने वाला होता ना, टाइम तो कोनी। टाइम में बड़ा भारा बिजनेस कर रहा है। ऑफिस में जाना पड़ा है। ओ, एक ऑफिस हो गया। ऑफिस कै बजे जाओ? 10 बजे जाओ और 8 बजे मेरा कॉलेज सै। छोड़ के फिर उल्टा जी, फिर चले जी ऑफिस में। अपोजिट पड़ा है ना ऑफिस तै कॉलेज तेरा, कह दिया। नू कह दे, मन्ने छोड़ के ना आना। ये तेरे को कौन माथा मार देती है, बात पाऊंगी। तेरी बेबे आएगी तो और नई बात बताओगी ना। बस चलो। ये ले, कितनी बात करने की कोशिश कर लूं, मुंह छुपा के भाज। मम्मी, मैं आपको कब से आवाज मार रही हूँ। अक्षु, परेशान ना कर बेटा, सो लेण दे थोड़ी देर। मेरे होमवर्क भी पेंडिंग रहते हैं, पापा गुस्सा करेंगे आकर। अक्षु, थोड़ी देर में करवा दूंगी बेटा, इब तो सोई हूँ काम करके। ओके, इतने मैं खेलने चली जाती हूँ। बाहर नहीं जाना कहीं भी। ठीक है, तो मैं यहीं खेल लेती हूँ। बेटा देख ले, पहले खेल के आई थी मेरे से पूछ के, अब फिर खेलने चली गई। अब बोली मम्मी ने बोला है, कभी पापा ने बोला है। पूरे दिन खेलते रहे, फिर पढ़ना कब है? तेरी मम्मी किधर है? मम्मी सो रही है, इसलिए। प्रिया। आ गई। प्रिया, क्या हो गया उरा? रात में भी सोती है, दिन में सोती है। या एक बार तो मेरे तै बूझ के चली गई, खेल के आऊँ। फिर तेरे तै बूझ के चली गई, यो खेलने का काम रहेगा, होमवर्क कद करेगी? फिर क्या हो गया, घर में बालक खेल भी ले। मैं घर में कोनी, बाहर खेल थी गली में। के कही थी मन्ने तेरे तै? सो रही हूँ तो इसका मतलब नू मन्ने ध्यान कोन्या? और मैंने इस तै कही थी, घर के भीतर खेल लिए, घंटे में उठ जाऊंगी मैं। ढीठ हो रही है पर। सारा होमवर्क पड़ा है इसका, फीस भर के मैडम कहती पढ़ाई पे कम ध्यान। तो उठ के करवा दूँ, मैं थक गई थी बहुत घणी, सच्ची बताऊं, जा तो सो गई मैं। रात ने के पानी लाओगी, रात ने सो जा मार। ठीक सै, थाम आगे थारी छुट्टी है, करवा दो ना, मोनिका करवा देगी। मैं घंटे को सोऊंगी कोनी, मेरा सिर पाटण लाग जाएगा, फिर काम कोनी होगा सांझ का। जा मौसी तै कह दे, काम करवा देगी स्कूल का। मौसी ने खुद उनका कांदा करा देगी। थाम रहे एलएलबी पास, करवा दो। तन्ने कर दी जाए। मम्मी, मम्मी, मुझे भी फर्स्ट रखना है। मम्मी, मम्मी, मुझे भी फर्स्ट रखना है। स्टूपिड, ये सिर्फ शादीशुदा लेडीज के लिए फर्स्ट होया करे, और तेरी शादी नहीं हुई ना अभी। चुप बैठ। मेरी मम्मा, नई फ्रॉक तो डाल दो। नई फ्रॉक क्यों, जब ये बच्चों का फेस्टिवल ही नहीं है, तो नए कपड़े किस लिए? तो मम्मा, मौसी की भी तो शादी नहीं हो रखी, उन्होंने भी तो लहंगा डाला है। मौसी ने लहंगा डाला है? हाँ। चल, मैं देखूं। हाँ, देखो। रेड कलर का लहंगा डाला उन्होंने भी। हाँ, हाँ, चल, रेड कलर। या मौसी भी बिगाड़ के छोड़ देगी बालकां ने। ए प्रिया, आजा बेटी, फेर के दिन छिपे पाछे कानी को आओगी, तावली आजा, वार होण लाग रही। टाइम लिकड़ जाएगा बेटा। माँ, के करूँ, वार होए गई। ए भगवान। सतिया सा काट दिया। ए, तू कवारी छोरी व्रत करया करे बेटी? बावली हो रही है या तो। बावली ना बेबे, मेरा जी कर रहा था। ए, जी का ना होया करे। हाँ। ब्याही थ्याही करया करे व्रत। आजकल मौसी कवारी भी धरे है। ए माँ, इसकी गैल जिद्दी ना ला। आजा, बैठ जा। ए भगवान, आज कैसी चलन चाल गई है मेरा ना। तेरा तो के लगाऊं? ले, पर ना मानना ही कोन्या। जल्दी जल्दी सुना दे कहानी, मैं रोटी बनाऊंगी, फिर जाना भी ऑफिस में। बेटा, आज की छुट्टी कर ले तू। किस तरह करेगी छुट्टी? एक आज कर लिया रे, त्योहार का टाइम है। देखिए, खड़ी खड़ी देखे। सही देखा है। आज कर ले छुट्टी, फोन कर दे। बेरा इन छोरे की बुद्धि में भी आवे नहीं, बेरा ना किसा। बेटी, जिसा एक साहूकार के सात बेटे थे, एक बेटी थी। ए चौथ माता, जुकर साहूकार की बेटी का सुहाग जिवाया, ऐसा सबका जिवाइए। कहते सुनते होकारे भरते, सब ने ऐसा आशीर्वाद दिया, सबके पतियां की लंबी उम्र हो, खुशहाल जिंदगी जीवे। बस माँ, इब आगले करवा चौथ पर कहानी सीख लिए ढंग तै। बेटी, कति सीखूंगी। चलो, लो माँ, सूरज ने पानी दे दियो। ले बेटा, आशीर्वाद तो ले लो मेरे पे भी थोड़ा थोड़ा। माँ, सूरज ने पानी दे के ले लेंगे आशीर्वाद, तू भी ले। मैं ले रही हूँ चांदी का छल्ला। ले, मैं दे देती। कोई ना, चलो। चल। माँ। हाँ बेटा। इससे बढ़िया तो दादी ने बुला लिया कर कहानी सुनाण ती। ए, आज पाछे न्यू करया करूंगी बेटी। मौसी। बढ़िया बंदड़ा मिल बेटी तन्ने। कोई बात ना। आशीर्वाद बनाए। दूधो नहाओ, पूतो फलो, तेरा सुहाग भाग जिंदा रहे। ले माँ। ले बेटा। चलो। चलो। हो लियो जल्दी सी तैयार, बना दूँ रोटी। रहन दे, हो लो तैयार। छुट्टी कह दी भी, तुम्हारा नौटंकी करेगी। मन्ने तो कही भी कोन तो, उड़ै माँ ए बोले थी। उड़ै माँ ने की बस सारी सुन ली, इतनी बड़ी कोन तो। ठीक सै। ठीक सै। फोन ने पाछा ला ली इसने। तो के करूँ? रोटी राटी बना ले खा के ना, कि मैं एक बार काम में जाऊंगा, काम से तो। फिर जब जाना ही है तो ड्यूटी पे ही चले जाओ, रुपये भी क्यों कटवाओ? रहन दे, इतनी स्याणी ना बना, ठीक है। अरे पाछा ला लिए ना कि मैं कहूँ, सुन ले। हाँ, सुनाओ। ना बने इतनी। सुनाओ। के सुनाऊँ? रोटी बना ले, भूख लग रही है। यार, आज भी छो में बोलण लाग रहे हो, किसे आदमी हो थम? आज के न्यारा होगा? आज के न्यारा होगा मतलब? तो आज के न्यारा हो गया सा? किम्मे कोनी होया। अलग से? ना, हम तो नुए सजी धजी बैठी हाँ, के किम्मे सै आज? रोज सजा धजा, इसमें के न्यारा हो गया? तो फिर छुट्टी क्यों ली आज? तो रहण दे, खामखा दिमाग ना खराब करे, ठीक सै? सारी बात बेरा तन्ने। अर वो भी दिखा सिंगरी बैठी थी वो, तेरी बाहण। मेरे समझ में ना आई, अर माँ भी नू बोली, बोल तेरा व्रत, बोल मैंने मौसी जी कराया बस, उसकी तो छोड़ो। एक बात थारी जाम, वा और आई उछलती भाजी, "मम्मा, मम्मा, मुझे भी फास्ट करना है।" मैं कहा, "बेटा, यो शादीशुदा औरतां का फास्ट होया करे, तेरी की शादी हो रखी है?" तो वा सीधी मौसी पे, "फिर मौसी की क्या शादी हो रखी, मौसी ने लहंगा डाल रखा, मुझे भी फ्रॉक पहनाओ।" आया मौसी बिगाड़ के छोड़ेगी बालकां ने, किसी मौसी। हाँ, थप्पड़ मारया नहीं। तो बना ले रोटी राटी, फिर काम में जाके वहाँ काम से तो। काले चले जियो, इब नू शॉपिंग पे ले चाल पड़ो, मन्ने आवांगे इतने सांझ हो जाएगी, और फिर 8, 8:30 बजे चांद लिकड़ा होगा। इसकी देख। मम्मी, मम्मी, मेरे को भी शॉपिंग पे लेके चलो। इधर आ पहले, सुन लो इसकी एक और नई बात। तू क्या करे बेटा शॉपिंग पे? मुझे भी कपड़े लाने हैं। है कौन तेरे पे? नहीं। नौटंकी ना कर। कप्पे, इस तै नू सीखो या भाषा कित्ते सीख के आ रही? सीखे बेटा शॉर्टकट? मेरी फ्रेंड ने सिखाया था। बेटा, ऐसी फ्रेंड ना रहने दे, ठीक है? सीधे बोल लिया कर। मेरे को भी कपड़े चाहिए। हाँ, ऐसे बोल। ले रखे बेटा, काफी है तेरे पास। बार बार में पैसे खर्च करने की जरूरत नहीं है। मेरे पास पाँच स्कर्ट है, पाँच टी शर्ट है और कुछ नहीं। लो। और कितनी चाहिए बेटा? 10 स्कर्ट तो होनी चाहिए ना। पिट जाओगे मेरे पे। कितने का जी करे इसका, सवेरे छोड़ दी मैंने। जा फिर, तेरे दादू बाहर जाओगे, खेल ले थोड़ी देर उनके साथ में। कहीं नहीं जा रही मम्मा, यहीं है, जा। मैं तो मेरे फ्रेंडों के साथ खेलने जा रही हूँ। फ्रेंड के साथ। घर ना रहिए बेटा, बाहर मत जाइए। घर में कौन खेलने आएगा मेरे साथ? दादा दादी है ना, उनके साथ में खेल। ठीक है, पूछती हूँ मौसी जी का दिमाग खा के आते हैं। बहुत बदमाश, बहुत ज्यादा। ऊपर है, जिस तरह तेरी चोंच चालन, चटर, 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 चटर। जमा सेम डिट्टो है, इतना भी फर्क कोनी, इतना भी। फिर नू का जमानो, जमा के। ठीक है, इस बात पे बहस ना करो, अपनी बात चल रही थी, उस बात ने देखो। हाँ, बता। शॉपिंग पे लेके चलो, सांझ ने आवांगे, फिर इतना चांद लिकड़ा होगा, तो अपना काम कल करियो। शॉपिंग शॉपिंग तो रहने दे, टाइम रोटी बना रही है। ये भी गुरु ने काम में जाना, काम है, कल लेट आऊंगा मैं। हैं? हैं कि कई काम साथ है, कम छुट्टी है, तो पूरे कर लूँ गाँव वाले तो। तो छुट्टी मेरे खातर ली है कि गांव के काम निपटाने ली है? तू माड़ा मना के तेल के कोल्हू लाओगी। ठीक सै, जाओ। जाओ। रोटी बना के खा ले, वो दिन खाओ ना फिर। बेबे, जीजा कित जा रहा है? इब जीजा तै के कहेगी? बूझण लाग रही हूँ। एक गाम में जा रहे हैं, किसे के किमें दिक्कत होगी, और वो भी वे तो 10 बजे तक आऊंगे। 10 बजे तक? और के? मेरी बात सुन, मन्ने सुबह 4 बजे लिकड़ना है, सुबह 4 बजे की ट्रेन सै मेरी। रुक जा काल, काल और मैं तो किमें ल्याई भी ना हूँ तेरे खातर। तो ईब ल्या, ईब कौन सी वार हुई है? बेहूदी, टेम देखिए एक बार, 6 बज गए। 6 ही तो बजे सैं। एक बात सुन, जीजा होगा ना, इतना तू उल्टी आ लेगी। ना ना बेबे, गलती तै भी बेरा पट ग्या बाजार गई थी, तो मारा मैं संभाल दूंगी पीछे तै। के संभाल लेगी तू? जीजा ने मैं आप संभाल लूंगी। फिर तू काल, काल और रुक जा, के हो गया ऐसा? मेरे वे प्रैक्टिकल चालू हो रहे हैं और मैं कोन्या रुक सकती। सुबह 4 बजे की ट्रेन है। कितना तू डॉक्टर लाग, रहने दे तेरे प्रैक्टिकल। सीधी सी बात कह दे, तन्ने किमे दुआणा कोन्या। उल्टी बात क्यों करण लाग रही है? फिर ल्या इब, घंटा भर लागेगा। बेबे, बाजार ही सुनसान पाओगा, तन्ने बेरा है। किम्मे कोनी होंदा, कोई ना ठा के ले जा तन्ने। ठीक सै जाऊं, के के ल्याणा नू तो बता दे। तू अपना मनपसंद तै जो भी ल्यावै वो ले आइए। ठीक सै जाऊं सूं। चलो, कट गया रोग। एक बस जीजा आ जा जल्दी से। प्रिया। जीजा, के हो गया? कित गई रे बेबे? बेरा ना, पड़ोस में जा रही होगी, मौसी भी कोनी घर ने। पड़ोस में इस टाइम के लेण चली गई? मैं तन्ने कहूँ चांद लिकड़न तै पहले आ जाइए, आधा घंटा का चांद लिकड़े, खुद का बेरा कोनी कड़ै। और बता दिए तेरी बेबे आओ तो, आ लिया मैं। क्या हो गया मोनिका? जी, चक्कर आ रहे हैं। हैं? चक्कर आ रहे हैं। एक बार बैठ, मैं पानी लेके आऊँ। कर लियो बरत, भूखा रहने की आदत कोनी। पाड़ो दिन में रोज 10 टिकट। ले पानी पी ले। बेशरम, शर्म ना आती तन्ने थोड़ी बहुत भी? अरे के है तू? पागल हो रही? क्यों मारा है? मैं के हूँ? क्यों पानी पियाण लाग रहे हो इसने? बस। क्यों पानी पियाण लाग रहे हो? अरे चक्कर आ गए इसने। इसने कितने चक्कर ना आए, या सिर्फ नौटंकी कर रही है। जीजा खातर व्रत करे थी के? हैं? बोलती कोनी इब? पागल हो गई। कोई बात कोनी बेबे। के बोलण लाग रही तू अनाप शनाप? दिमाग खराब है तेरा। माँ ने भी रुक्का मार सको थे। सै तो कोनी माँ। निकल ले मेरे घर से इब्बे। मन्ने तेरा सारा बेरा पट गया। तू जा, मेरा हाथ छोड़ दो। हाथ लगाने की जरूरत ना है। और तू लिकड़ इस घर से, लिकड़। अरे, अरे, क्या हो रहा है? हाथ छोड़ दो मेरा। हैं? और तो मैं बाद में बात करूंगी, चल। पागल होगी क्या तू जमा? क्या लिकड़, लिकड़? आपने क्या मतलब, आप क्यों रोकण लाग रहे हो? क्यों? क्या कर दिया इसने सा? मेरी बार में किमें करो उसकी गैल है। अच्छा, दूर हट जाओ। बेइज्जती करेगी क्या फिर? हैं? के बेइज्जती कर दी? क्यों? लिकड़, लिकड़, के लिकड़? मन्ने बेरा इसकी जात का, या कितनी भली है। परे नै हो ले रे थम। मैं तन्ने बताऊं, परे नै हो ले, ठीक है ना? खामा खराब हो जाएगा ना। के खराबा करोगे? के तो इस घर में या ही रहेगी, के मैं ही रहूंगी? एक बात बताऊं, तन्ने ना इस बात का बेरा, खामा चिल्लाओ ना। मन्ने सारी बातां का बेरा है। तो यार रहोगी। तुम भी। तेरा जाना है ना, तो जा। या रहेगी उरे? हाँ, या रहेगी, या रहेगी। जब इस बात का नहीं बेरा हो ना, तो फालतू नहीं बोलना चाहिए। ठीक है, तो बसा लियो ये बिस्से की गैल, राख लियो ये बिस्से ने। तो फिर तू, अरे सुन तो प्रिया, इसका दिमाग में के गोबर भरया, के उल्टी सीधी। बेरा कोनी क्यों आओ इतना गुस्सा, आग लगी रह, बोलते हैं देखण की मैं। सुनो, मन्ने ना बेरा था आप मेरे से इतना प्यार करो। प्यार करो? हाँ, और प्यार तो मैं भी आप तै बहुत ज़्यादा करूँ थी। आज तै नहीं, बहुत पहले तै करूँ हूँ, पर मैं डरूँ थी, बेरा ना आप मेरे बारे में के सोचोगे। और जो आज ये के बात करा तू मोनिका ये? मैं सही कहण लाग रही हूँ। और जो आज मैंने यो व्रत धरया है, ये मैंने आप तै तो धरया था। मैं तै क्यों धरया तन्ने? मैं आप तै प्यार करूँ और सच में इतना चाहूँ हूँ। शर्म आओ थोड़ी बहुत तन्ने, हैं? फिर तेरी बेबे ठीक कह्या करदी? बेबे के ठीक कहती, मन्ने गलत थोड़ा ना करया है, प्यार करना गलत थोड़ा ना है। अच्छा, सही है। तन्ने बेरा तेरी बेबे ने व्रत कर रख्या है, हैं? सारी बात तो बेरा होंदे फिर ये काम। तो मैं बेबे ते ज्यादा चाहूँ आपने। अच्छा, फिर पहले कड़े जा रही तेरी बेबे ते तू? हैं? मेरा बाप ने मेरी बेबे के लिए रिश्ता जोड़ दिया था। जिस दिन आप मेरी बेबे ने देखण आए थे ना, उस दिन ते चाहण लगी थी मैं आपने। ओहो। फिर इतने दिन तक ले हांडे साथ ना होना। मैं ऐसे मारूंगा कान पे। मैं सिर्फ इस बात से डरूं थी बेटा, क्या सोचोगे आप? इब ठा तेरा बैग, ठीक? ना। एक दिन नाटूं था मैं, उसके लड़्या ना मैं तेरे खातर। मन्नै सोचा तू सही है, तन्नै चक्कर आवें, लेकिन तू फंडण है। अर तू उसे लायक थी, और तन्नै कूटां ना गेर के, जब सही रहवां। खड़ी हो, चल। ना, मैं खड़ी हो, छोड़ के किते नहीं जाऊंगी। मैं न्यू इतने मारूंगा, अड़े अधमरी हो जाएगी। नहीं, खड़ी हो ले अड़े तै। मेरी बात, खड़ी हो ले। मेरी बात समझ के तो देखो। समझ ली तेरी बात, इब तू मेरी समझ। खड़ी हो। मैं आपके बेबे ज्यादा ध्यान रख सकूं। तो चल, कोनी रखणा ध्यान मन्नै। खड़ी हो ले एक बार। खड़ी हो जल्दी। मेरी बात सुनो। मैं न्यू खड़ी हो ले। मेरी बात सुनो। बाहर चल, बाहर, बाहर चल। बिना पीटे चाले वे। आगै नै रे। अर ठा तेरा बैग कड़ै। एक बार मेरी बात तो सुन लो। मैं कहूँ बाहर हो तू एक बार, फिर सुणूंगा तेरी बात मैं। माँ, इब तू बता मैं के करूँ? के करे बेटी, के बताऊं, तू उरा आ जा। माँ, उरा रह्या किस तरह पार पड़ेगी, के कहण लाग रही है तू? तो तू क्यों ले जा थी इसने? मन्नै नू बेरा था के माँ इसी है, मखा रुक आवैगी 15-20 दिन। अच्छा, इब यो तो इसका चप गयो। माँ, उनकी कोई गलती कोना, मैं तेरे तै कहण तो लाग रही। हाँ, तो या है चंडाल सै भाई। माँ, सवेरे चालिए तू, सवेरे समझाइए, तो रात घणी होगी। मैं चालूंगी तड़के, तू रोवै ना। चल लेगी, अड़े लिया इसने। चल लेगी। क्यों? इब क्यों ले आए हो अड़े? राख लो उड़ै, राख लेगी थारा बालकां का ध्यान। फालतू बात ना करे प्रिया, ठीक है? मन्नै ना बेरा था इसकी इसी नीयत है। तेरे जांदे रह्या, फिर मेरे धोरै आके न्यू बोली, मैं तो तेरे तै प्यार करूँ, तेरे खातर व्रत करे यार, फलाना ढिकाना, असलियत तो जिसने बाद में खोली है। शर्म ना आई तन्नै थोड़ी बहुत भी? तन्नै एक बार भी ना सोची इस बुड्ढी माँ के बारे में, इस पे क्या बीतेगी, हैं? मैं भी के करती बेबे, मैं भी जीजा नै चाहवै थी। अर आज तै नहीं, जिस दिन तन्नै देखण आए थे ना, उस दिन ही पसंद आ गया था मन्नै। तो उस दिन कित मर गई थी, क्या देर उसे दिन? उस दिन माँ ने रिश्ता तेरी गेल्या कर दिया था इसका। नू बोली, या पढ़ लेगी। अर मैं बोल नहीं पाई। तू डूब गई दाव है, तन्नै भाण को उजाड़ दियो। माँ, जो भी था, मन्नै यो ही पसंद था और इस वजह तै मैं जाया करती। तेरे पसंद था तो इसने क्यों ब्याह होण दे थी, इसकी जिंदगी खराब क्यों करी? तो मैं के करती, बड्डी या थी, तमने या जिद राखी थी कि पहली बड्डी ब्याहेंगे। बड्डी तो ब्याह है। माँ, आज बाद में मेरा इसकी गेल्या कोई रिश्ता नहीं है। कोई रिश्ता नहीं। और मेरा नाम अपनी जबान पर नहीं ले देगी। माँ जी, गलती तो मेरे पर भी होगी। या कहवै थी, इसकी बात मान लूँगा, ये असलियत का बेरा पाट जाऊँ जब भी। तो मन्नै सोचा चक्कर आ गए सच में, मन्नै कहा नाटक कर रही है। बेबे, मन्नै माफ कर दे, मेरी बात तो सुन। मैं बहक गई थी, मैं भूल गई थी कि जीजा बाप समान होया करै। मन्नै अपनी ही भाण का घर उजाड़न की सोची थी। बेबे, मन्नै माफ कर दे। ठीक सै, कर दी मन्नै तो माफ। आप भी मन्नै माफ कर दियो। अल्लाह। रुक जाओ ना, आज आज ही बाहर गए तो माँ धोरै रुक जाएंगे एक रात। रुक जाओ, उड़ै माँ बाट देखै है, पागल हो रही। ठीक है माँ जी। ठीक सै बेटा, खुश रहियो। ठीक है माँ। दे दिया आशीर्वाद। ठीक सै माँ।